जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग चैनल DRKR vlogs में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, पिछली वीडियो में मैं ह आप मन ला बारी अमराव से सपलवा तक की वीडियो दिखा रहे हैं संगवारी हो। आज मैं ह आप मन ला सपलवा से कछुआ पहाड़ी तक वीडियो दिखाहूँ संगवारी हो, वीडियो में बने रहा संगवारी हो। अब हम पहुँचने वाला हन बड़े बहरा रहा, तो आप वीडियो में बने रहा संगवारी हो। ये साइड में आप मन बोर्ड में देखा संगवारी हो, सच में इति बड़े बहरा है संगवारी हो, खेती खार आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, जंगली इलाका के नज़ारा कुछ और अच्छा लगथे संगवारी हो। अभी हम पहुँचने वाला हन रहा, आप मन देख सकत हो संगवारी हो। बहुत अच्छा लगथे घूमे फिरे में ये साइड में। बहुत समय के गाड़ी में बैठे बैठे हाथ गोड़ ह पिराए ला धर लिस संगवारी हो, तो आगे में हम सुस्ता लेवत हन, ये जगह रुक जात हन संगवारी हो। तो संगवारी हो, हम नरवा करा रुके हन, आप मन नज़ारा देख सकत हो संगवारी हो ये साइड में। देख सकत हो संगवारी हो, ये जगह रुके हन, बहुत टाइम हो गए हे हम लोग गाड़ी चलाए। फिर हम यहाँ से निकलत हन संगवारी हो, आगे आप मन ला वीडियो में दिखाबो संगवारी हो। अच्छा लागथे घूमे फिरे में संगवारी हो, आप मन नज़ारा देख सकत हो। आराम से जात हन। बहुत सुंदर संगवारी हो ये जगह, आप मन घूमे फिरे बर आ सकत हो। अब हम पहुंच चुके हैं संगवारी हो कछुआ पहाड़ी। ये आगे में देख सकत हो संगवारी हो, नहीं थोड़ा रुकबो संगवारी हो, यहीं तक आप मन ला वीडियो दिखात हूँ संगवारी हो। अगली वीडियो फिर आगे ला दिखाहूँ संगवारी हो, इनके पूरे जानकारी बताहूँ संगवारी हो, तो वीडियो ला पूरा देखियो।